मेरी अक्खीं कन्नै दिक्ख, ओ मेरे देसै दा शलैपा, मेरी अक्खीं कन्नै दिक्ख। ओ, ओ, ओ। मेरे देशै दे शलैपे दी अज्ज दी कड़ी दे बिच दोस्तो, अस तुसें इक ऐसे मंदर दी भव्यता, उसदा इतिहास और उसदे दर्शन करवाने दा प्रयास करा करने आं। और मंदर ओह् ऐ माता चिंतपूर्णी दा। माता चिंतपूर्णी दे मंदर जाने वास्तै पंज तीर्थी रेडियो स्टेशन कोला जिसलै अस थल्लै ख'लकी बक्खी औने आं ते इक बड़ा सोह्ना जेह्ड़ा अस दिक्खा करने चौराहा बने दा, एह् ऐ साढ़े पूर्व प्रधानमंत्री श्री अटल बिहारी वाजपेयी हुंदा। इस चौराहे परा अस जिसलै ख'लकी भट्ठी जन्ने, तवी आह्ली बक्खी रस्ता जंदा, उत्थै गै तवी आह्ली ढक्किया दे थल्लै माता चिंतपूर्णी दा मंदर ऐ। उत्थै मत्था टेकियै उस माता दा आशीर्वाद थुआढ़े तक पजाने आं। खास करियै तुसें बी चिंता मुक्त करने दा अस बी प्रयास करने आं। दोस्तो, एह् ओह् मंदर ऐ जेह्दा अस जिक्र करा करदे हे। साढ़े मंदरें दा शैह्र जम्मू दा राजे द्वारा निर्मित जेह्ड़ा पैह्ला मंदर ऐ, ओह् माता चिंतपूर्णी दा। एह्दा इतिहास जि'यां अस दिक्खा करने आं, पर सुनने गी आवा करदा कि 200 साल कोला बी पैह्ले दा बने दा मंदर ऐ। और महाराजा गुलाब सिंह जी ने जिसलै पंजाब दा चलियै ओह् जम्मू च आए ते ओह् इक बारी कुतै दुखी होइयै ते इस सर्कुलर रोड पर चक्कर लांदे जिसलै सवेरै भ्रमण करा दे हे, उ'नेंगी साधुएं दा इक झुंड लब्भेआ जेह्ड़े इत्थै बेहियै तप करा दे हे, जप करा करदे हे। साधुएं कोल जिसलै ओह् बैठे ते साधुएं उ'नेंगी आखेआ, "भई, थुआढ़ी चिंता तां मुक्त होई सकदी ऐ अगर तुस माता चिंतपूर्णी दा जप करो।" उ'नें जप कीता, थोह्ड़ा फर्क पेआ, फिर उ'नें प्रयास कीता कि की निं इत्थै माता चिंतपूर्णी दा ओह् मंदर बनाया जा, जेह्दा इतिहास आखदे न भई, जेह्ड़ा श्री रघुनाथ जी मंदर साढ़ा जम्मू दा, ओह्दे कोला 28 साल पैह्ले बने दा। ते इस मंदर दे बिच आखदे भई जिसलै मत्था टेकदा कोई ते ओह्दी चिंता जेह्ड़ी दूर होंदी ऐ। और तुं'दियां बी चिंता अज्ज अस दूर करने वास्तै इस मंदर च आए दे आं। इत्थै मत्था टेकियै तुहानू सारें गी आशीर्वाद दुआने दा प्रयास करा करने आं। ते आओ चलने आं उस मंदर च जेह्ड़ा सर्कुलर रोड दे उप्पर पंज तीर्थी दा, जि'यां असें पैह्लें सनाया, थल्लै ढलियै ते अटल बिहारी वाजपेयी चौक दा जिसलै थल्लै औने आं ते सामनै एह् पौड़ियां न, एह् पौड़ियां ढलियै इस मंदर दा जेह्ड़ा इतिहास ऐ, इस मंदर दी भव्यता ऐ, इस मंदर दी आस्था लोकें दी, ओह् थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। मेरे देसै दा शलैपा, मेरी अक्खीं कन्नै दिक्ख, ओ मेरे देसै दा शलैपा, मेरी अक्खीं कन्नै दिक्ख। दारिद्र्य दुःख भय हारिणिका च धन्या, सर्वोपकार करणाय सदारचित्ता। सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके। दोस्तो, माता चिंतपूर्णी दे मंदर दे विच मत्था टेकियै ओह्दा आशीर्वाद थुआढ़े तगर पजाया और प्रयास कीता, तुस घर बैठे दे चिंता मुक्त होई जाओ। कि चिंतपूर्णी दा दर्शन जेह्ड़ा करी लैंदा, उसी आखदे न भई ओह् चिंता मुक्त होई जंदा। होर कुसै दी गल्ल ते छड्डो, साढ़े जम्मू दे महाराज जेह्ड़े महाराजा गुलाब सिंह होर जिसलै चिंता युक्त होए ते में पैह्लें दस्सेआ भई साधुएं दा समूह इत्थै कुतै जप करा दा हा, उं'दे कोल, उं'दे सनिध्य च बेहियै जिसलै उ'नें गल्ल कीती ते उ'नेंगी बी उ'नें साधुएं आखेआ, "माता चिंतपूर्णी दा जप करो।" उस जप गी करियै फिर उ'नें इस मंदर दा जेह्ड़ा ओह् निर्माण कीता। और इस निर्माण दे पिच्छे किन्ना इतिहास ऐ इस मंदर दा, ओह्दे लेई साढ़े कन्नै महंत खड़ोते दे न इस मंदर दे, उं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं। महंत जी, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? मेरा नांऽ श्रीमान जी बिमल खजूरिया। खजूरिया साहब, इस मंदर दी गल्ल कीती जा, आखदे मंदरें दा शैह्र जम्मू, राजें साढ़े बड़े मंदर बनाए, पर सारे मंदरें थमां पैह्ले आखदे भी इस मंदर दा निर्माण होआ, पर साढ़े जम्मू दे लोकें गी बड़ा घट्ट पता ऐ कि इस मंदर दे बारे च केह् इतिहास ऐ एह्दा। सारें कोला पैह्लें में थुआढ़ा बड़ा धन्नवाद करना कि तुस समें कड्ढियै, अपना कीमती समें कड्ढियै इस मां चिंतपूर्णी दे दरबार बिच आए ओ। तुसें मां भगवती चिंतपूर्णी माता, इ'यै में प्रार्थना करना कि तुसें चिंता मुक्त करै, थुआढ़े पिच्छें जेह्ड़े दिक्खने आह्ले लोक न, उ'नें बी चिंता मुक्त करै। सारें कोला पैह्लें जित्थ स्थान उप्पर अस खड़े आं, इस मंदर दा नांऽ मां चिंतपूर्णी मंदर ऐ। एह् चिंतपूर्णी इं'दा जेह्ड़ा मेन स्थान ऐ, ओह् हिमाचल च ऐ। जम्मू कश्मीर च साढ़े इक्को मंदर ऐ जेह्ड़ा चिंतपूर्णी दा, पंज तीर्थी सर्कल रोड उप्पर। एह् पौड़ियां ढलियै, थोह्ड़ियां गै, इक कोई 100 पौड़ी ढलियै तुस अंदर औंदे ओ ते कन्नै गै इक मंदर ऐ, मां चिंतपूर्णी दा मंदर ऐ। इसदा इतिहास एह् ऐ श्रीमान जी कि सारें कोला पैह्लें तुसें में एह् सनाना चाह्न्नां, एह् जेह्ड़ा मंदर ऐ, महाराजा गुलाब सिंह जी दे कर कमलें दा द्वारा इस मंदर दी प्रतिष्ठा होई दी ऐ। जी। एह् मंदर जेह्ड़ा इक बड़ा इतिहासिक मंदर ऐ। चिंतपूर्णी उसी आखदे जेह्ड़ी चिंता हरने आह्ली ऐ। अजकल ते सारे लोक चिंता बिच न। अज्ज बड़ा खुशी दा ध्याड़ा बी ऐ कि अज्ज शरद नवरात्र दा जेह्ड़ा पैह्ला दिन ऐ। सारें कोला पैह्लें में सारे भक्त जनें गी, धर्मार्थ दे ट्रस्ट दे जेह्ड़े चेयरमैन श्रीमान डाक्टर कर्ण सिंह जी न, उं'दे पुत्तर श्रीमान विक्रमादित्य जी न, अजात शत्रु जी न, उं'दे परिवार दी तरफ दा, कन्नै कन्नै धर्मार्थ दे जेह्ड़े प्रेजिडेंट श्रीमान आर एस लंगेह जी ते अशोक शर्मा जी जेह्ड़े सैक्रेटरी न, एडिशनल सैक्रेटरी श्रीमान बरिंदर सिंह जम्वाल एवं धर्मार्थ च जिन्ने बी पुजारी, कर्मचारी, सारें दी तरफ दा नरात्रें दियां बड़ियां बड़ियां शुभकामनाएं दिन्ना। एह् मां भगवती अग्गें इ'यै प्रार्थना करना, एह् मां भगवती सारें सद्बुद्धि देओ, सारें चिंता मुक्त करेओ। सारें कोला पैह्लें उस मां भगवती दा थोह्ड़ा जेहा इक मंत्र कन्नै में आवाहन करना। ॐ दुर्गे स्मृता हरिशिवि तिमसे श्रयन्तो स्वस्ति स्मृता मतिमतीव शुभं ददासि। दारिद्र्यदुःखभयहारिणि का च धन्या सर्वोपकारकरणाय सदार्चिता। जयकारा मां मेरी चिंतपूर्णी मैया जी दा, बोल सांचे दरबार की जय। जयकारा मां मेरी छिन्नमस्तिका मैया जी दा, बोल सांचे दरबार की जय। जय माता दी। पंडित जी, एह्दा इतिहास जेह्ड़ा, ओह्दे बारे च बी अस जानना चाहगे, साढ़े दर्शकें गी पता लग्गे। हां, एह् श्रीमान जी जेह्ड़ा मंदर ऐ, महाराजा गुलाब सिंह जी ने सारें कोला पैह्लें इ'नें मंदरें, जेह्ड़े पैह्ले मंदर न, उ'नें मंदरें बिच इस मंदर दी प्रतिष्ठा कीती ही। एह् रघुनाथ जी मंदर, साढ़ा जेह्ड़ा जम्मू दा प्रसिद्ध मंदर ऐ रघुनाथ जी मंदर, उस कोला बी 28 साल पराना, लगभग एह् 275 साल जेह्ड़ा पराना मंदर ऐ। असें बी जेह्ड़े साढ़े कोला पैह्लें इत्थें पुजारी बड़े जेह्ड़े आए जां शरधालु लोक, बजुर्ग लोक आए, उं'दे कोला असें एह् इतिहास इस मंदर दा सुनेआ। जिसलै महाराजा गुलाब सिंह जी ने एह् जम्मू कश्मीर स्टेट खरीदी, ओह् जम्मू च राती लाइयै सुत्ते ते राती जिसलै सुत्ते, इक दो दिन सौंदे रेह्, उ'नें राती लै नींदर निं औनी, थोह्ड़े दे परेशान होंदे रेह्। महाराजा गुलाब सिंह जी जिसलै परेशान होंदे रेह् ते उ'नें अपने जेह्ड़े उं'दे कुलै दे परोह्त हे, उं'दे कन्नै परामर्श कीता कि महाराज, में जम्मू कश्मीर दी जेह्ड़ी स्टेट खरीदी ऐ, इसदा में बड़े विस्तार कन्नै निर्माण करना चाह्न्नां, लेकिन मिगी इत्थें दो ही चीजां लभदियां न, इक तवी ठाठां मारदी पानी लभदा, दूआ तवी दे किनारे उप्पर त्रै पिंडियां जेह्ड़ियां शिला रूप च मिगी दर्शन दिंदियां। इं'दा में बड़ा परेशान ऐ, मिगी इं'दा कोई उपचार दस्सो। महाराजा गुलाब सिंह जी ने जिसलै उं'दे कन्नै एह् परामर्श कीता ते उं'दे परामर्श कोला बाद च महाराजा गुलाब सिंह जी ने अपने जेह्ड़े दूत भेजे और उं'दा पता, उ'नें आखेआ कि पता करो कि तवी दे किनारे उप्पर जेह्ड़ी मिगी कोई त्रै पिंडियां, बड़ियां अद्भुत पिंडियें दे दर्शन होंदे न, इं'दे में दर्शन करना चाह्न्नां। जी। महाराजा गुलाब सिंह जी दे दूत जिसलै आए, उ'नें दिक्खेआ इत्थें कि त्रै पिंडियां जेह्ड़ियां इक टीले उप्पर पेदियां न। महाराजा गुलाब सिंह जी ने उ'नें दंडवत प्रणाम कीता पिंडियें गी और नमस्कार कीता। और इत्थें इक साधु महात्मा जेह्ड़ा बलराम जी दे, इस चिंतपूर्णी दे मंदर ही समीप च इक बलराम जी दा मंदर ऐ, उत्थें इक तपस्वी साधु महात्मा तप करदे हे। उ'नें नमस्कार कीता, महाराज ने उं'दे अग्गें प्रार्थना कीती, साधु महात्मा गी प्रणाम कीता। महाराज दा जिसलै उ'नें प्रणाम साधु महात्मा ने स्वीकार कीता, उ'नें पुच्छेआ कि दस्सो महाराज, तुस कि'यां आए और थुआढ़ा केह्, मेरे कोल आने दा प्रयोजन की ऐ? महाराजा गुलाब सिंह ने आखेआ कि में जम्मू कश्मीर स्टेट दा निर्माण करना चाह्न्नां। जिसलै बी इत्थें जेह्ड़े मेरे कोला बी अच्छे जेह्ड़े राजे लोक, महाराजे तिब्बत उप्पर जां अग्गें बलूचिस्तान उप्पर जेह्ड़े हमला करदे, ते अस हर बारी नराश होइयै बापस आन्ने आं। ते इत्त बास्तै कोई सानूं उपचार दस्सो, जेह्दे कन्नै अस विजय प्राप्त करचै और साढ़ा जेह्ड़ा पूरे जम्मू कश्मीर दा जेह्ड़ा कल्याण होई सकै। जिसलै साधु महात्मा जी ने महाराज गुलाब सिंह गी एह् प्रेरणा दित्ती कि महाराज, एह् जेह्ड़ा चिंतपूर्णी जेह्ड़ियां त्रै पिंडियां न, इक काली, इक लक्ष्मी, इक सरस्वती, एह् त्रवै पिंडियां इस टीले उप्पर न, इ'नें तुस अपने परिवार सहित इत्थुआं जाओ और भवन दर्शन करियै आओ। महाराजा गुलाब सिंह ने उस समें दी व्यवस्था अनुसार पालकी बिच एह् पिंडियां पाइयां और इ'नें भवन च लेइयै आखदे। जिसलै भवन च लेइयै माता रानी दे कन्नै इं'दे सन्मुख इं'दे दर्शन करवाए, उत्थै पंचमृत स्नान बगैरा कराया। ओह्दे कोला बाद च सप्तशती दा पाठ कराया। महाराज गुलाब सिंह जी जिसलै रातीं लै सुत्ते ते माता रानी ने, वैष्णो देवी ने आखेआ कि महाराज, जित्थुआं तुस एह् पिंडियां लैए, उस जगह च इं'दी प्रतिष्ठा करो, उस जगह च मंदर दा निर्माण करो। महाराजा गुलाब सिंह जी अपनी पत्नी सहित, बच्चें सहित, जेह्ड़ा बी उस समें दी व्यवस्था, उस परिवार सहित इस जगह च आए। ते जिसलै इत्थें आए ते माता दियां पिंडियां रक्खियां, रातीं लै अपने परतियै अपने जिस निवास स्थान उप्पर गे ते माता रानी ने उ'नें दर्शन दित्ते। जेह्ड़े दर्शन दित्ते, ओह् प्रभु इक बड़े विराट रूप कन्नै दर्शन दित्ते। ओह् छिन्न मस्तिका माता दे रूप च दर्शन दित्ते। छिन्न मस्तिका ओह् माता ऐ जिन्न अपनी मुंडी बड्ढियै आपूं बी लहू पीते दा ते काली ते लक्ष्मी बी लहू पलाए दा। जि'यां गै जेह्ड़ियां साढ़ियां तंत्र दियां 10 महाविद्यां होंदियां, उं'दी अठमीं विद्या मां बगलामुखी ऐ। बगलामुखी जेह्ड़ी, ओह् तुसें पता ही ऐ, डैड बाडी उप्पर बैठियै ते भक्तें दा भला करदी ऐ। नौमीं विद्या जेह्ड़ी कामाख्या देवी ऐ, ओह्दा जेह्ड़ा मुख्य स्थान जेह्ड़ा गुवाहाटी च ऐ, ओह् बी तुसें पता ही ऐ। ओह् जेह्ड़ी इक स्त्री दा स्वरूप बिच माता रानी बास करदी ऐ। जेह्ड़ी मां छिन्न मस्तिका माता ऐ, इक धरत ऐ ते इक आसमान ऐ। डोगरी च आखदे कि धरत आसमान, शिव और शक्ति। शक्ति बगैर शिव अधूरे न। ई कड्ढी ओड़ो ते शव होई जंदा, ते ई जोड़ी ओड़ो तो शिव होई जंदा। इ'यां गै शिव शक्ति दोनें दा जेह्ड़ा समागम कन्नै पूरी सृष्टि दी रचना होई ऐ। जिसलै माता रानी दे जेह्ड़े महाराजा गुलाब सिंह जी ने विराट रूप च दर्शन कीते, ते महाराजा गुलाब सिंह आखन लगे, "हे मां भगवती, थुआढ़ा जेह्ड़ा एह् रूप ऐ, बड़ा विराट रूप ऐ। इसी दिक्खियै ते मेरे शरीर दे जेह्ड़े रोमटे रोमटे सरकंडे खड़े होई गे, ते आम भक्त कि'यां थुआढ़े दर्शन करगा?" माता रानी ने आखेआ, "महाराज, नराश निं हो, तुसें इ'यां करना, मेरी इक इत्थें चिंतपूर्णी माता दी मूर्ति लानी ते में सारें दी चिंता मुक्त करगी।" उस समें जिसलै महाराज गुलाब सिंह जी ने आखदे, उस समें च एह् मूर्ति आह्नियै ते इं'दा इत्थै प्रतिष्ठा कराई ही, जेह्ड़ी अज्ज तुस मूर्ति दे दर्शन करा दे ओ। जिसलै एह् मूर्ति प्रतिष्ठा कराई, ओह्दे कोला बाद माता रानी ने भक्तें और महाराज गुलाब सिंह गी आखेआ कि जा, चिंता मुक्त होई जाओ, थुआढ़ा कोई बी कार्य होग, तुस सर्वप्रथम, जि'यां पैह्लें राजे महाराजे कुतै युद्ध वास्तै जंदे हे जां कोई अच्छे कार्य वास्तै जंदे हे, कोई अपना निर्माण वास्तै जंदे हे, ते असें इ'यै साढ़े बजुर्गें कोला सुनेआ, ते जेह्ड़े इत्थें लोक, मंदर भक्त लोक औंदे, माता रानी ओह् इत्थें आइयै प्रणाम करदे हे ते माता रानी दा आशीर्वाद लेइयै ते ओह् अपनी रण यात्रा जेह्ड़ी शुरू करदे हे ते माता रानी उ'नें विजय करदी ही। एह् इक क्हानी इं'दी एह् ऐ। दूई माता रानी ने एह् आखेआ कि जेह्ड़े बी कलयुग बिच लोक परेशान न, लोक डिप्रैशन च न, जेह्ड़े बी जिंदियें कुड़ियें दा ब्याह् निं होंदा जां मुड़ें दा ब्याह् निं होंदा, इत्थै इस मंदर बिच पंज मंगलवार औन, माता जी इक मां पुत्तर आह्ला रिश्ता लेइयै औन, इक मां धी आह्ला रिश्ता लेइयै औन, ते माता जी देसी घ्योए दी जोत ते जेह्ड़े जिसी अस खंडालुएं दा फुल्ल आखने ते मोतियें दा हार उसी आखदे, ते मोतियें दा हार पुआन ते मौसम अनुसार जेह्ड़ा रितु फल चढ़ान, जि'यां मौसम अनुसार जेह्ड़ा बी फल होऐ ओह् चढ़ान, ते माता जी प्रेम पूर्वक अपना जेह्ड़ा उ'नें अपनी गल्ल दस्सन ते माता रानी उं'दी अरदास स्वीकार करदी ऐ। सनातन दी उ'नेंगी पहचान होनी चाहिदी। अज्ज अस दिक्खा करने दोस्तो कि साढ़ी नौजवान पीढ़ी जेह्ड़ी ऐ, ओह् पूजा पद्धति कोला दूर हटदी जा करदी ऐ, पर साढ़ा प्रयास ऐ, साढ़े चैनल दा बी प्रयास ऐ, भक्ति भाव दा इ'यै लेह् कार्यक्रम अस थुआढ़े तगर लेआने आं। एह् सरिस्ता सांझा होआ करदा दोस्तो, साढ़े पंज तीर्थी दे माता चिंतपूर्णी दे मंदर थमां। इस मंदर दी भव्यता, इतिहास थुआढ़े कन्नै सांझा कीता। हून होर टोल लैने इस इलाके दी, होर किश लभदा ओह् बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। मेरे देस दा शलैपा, मेरी अक्खीं कन्नै दिक्ख, ओ मेरे देस दा शलैपा, मेरी अक्खीं कन्नै दिक्ख। ओ, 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 मेरे देस दा शलैपा, जय। मेरी अक्खीं कन्नै। दोस्तो, एह् ओह् गुफा ऐ जिस गुफा दे बिच जामावंत भगवान जी ने शिव जी गी साक्षी मन्नियै भगवान विष्णु गी ओह् मणि ते अपनी सपुत्री जामावंती गी सौंपेआ हा। ते जामावंती साढ़ी डोगरें दी ओह् ध्यान मन्नी जंदी ऐ जि'नें भगवान गी पति रूप च पाया हा। एह् तपस्या करियै आखदे न, तां गै एह् विद्वान जेह्ड़ियां साढ़ी कन्या न, ओह् पूजी जंदियां न। एह् गुफा दे बिच अस दिक्खा करने आं, बड़ा अच्छा एह् शिवलिंग बी स्थापत ऐ जित्थै भगवान दी पूजा कीती गेई। और इंदी पूजा अर्चना कन्नै जेह्ड़ी जामावंती माता हा, देवी ही, ओह् बी इत्थै भगवान गी पूजा करदियां हां। और इस पूजा दा फल दे बिच भगवान विष्णु जिसलै कृष्ण रूप च आए ते उं'दे कन्नै सन्निध्य होने वास्तै, उं'दी धर्म पत्नी, उं'दी पटरानी बनने वास्तै उ'नें बी मौका मिलेआ। तां गै साढ़ी डोगरें दी ध्यान आखदे न, पर बड़ियां गै पूजनीय न, उं'दे तां चरण स्पर्श निं करवांदे, क्योंकि देवियां साढ़ियां, कन्या साढ़ियां जेह्ड़ियां न, भगवान गी बी भक्ति पाइयै पति रूप च पांदियां न। और इस गुफा दे बिच साक्षात जामावंत भगवान जी दी एह् गुफा ऐ और भगवान शिव भोले साक्षात इत्थै विराजित न। और इत्थूं दी जनता जेह्ड़ी ऐ, इत्थै रोज मत्था टेकने गी औंदी ऐ और बाह्र दे जेह्ड़े शरधालु साढ़े त्रिकूट पर्वत च बस्सी दी माता वैष्णो देवी दे दर्शन करदे न, अखीरले मौके जिसलै बापस जंदे न ते जामावंती गुफा दे बिच बी जरूर औंदे न। अज्ज साढ़ा प्रयास ऐ कि अस तुसेंगी इस गुफा दे बी दर्शन करवाचै और साढ़े कन्नै इत्थूं दे महंत न, उं'दे कन्नै बी गल्ल कत्थ करगे, केह् इतिहास ऐ, ओह् बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करगे। मेरे देस दा शलैपा, मेरी अक्खीं कन्नै दिक्ख, ओ मेरे देस दा शलैपा। पंडित जी, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? मेरा नांऽ अशोक शर्मा। अशोक जी, केह् इतिहास ऐ इस जामावंत गुफा दा? एह्दा इतिहास एह् ऐ, जिसलै श्री राम ने जिस बेल्लै लंका बिच लड़ाई कीती, लड़ाई करने दे बाद च अयोध्या नगरी लौटे, ते श्री राम ने सारें आखेआ भी जे जे थुआढ़ी इच्छा तुस मंगो, में थुआढ़ी इच्छा पूर्ण करनी। सारें दी इच्छा पूर्ण होई। जामवंत ने आखेआ, मेरी लड़ाई करने दी इच्छा। उ'नें आखेआ, कोह्दे कन्नै? उ'नें आखेआ, में थुआढ़े कन्नै लड़ाई करना चाह्न्नां। जिसलै मेरी लड़ाई करने दी इच्छा ही, तुसें मिगी सेनापति बनाइयै पठाई दित्ता। श्री राम ने आखेआ, इस युग च निं, में कृष्ण भगवान दे टैम च औगा, में द्वापर युग च थुआढ़ी में इच्छा पूर्ण करगा। तुस भगवान शंकर भगवान दी तपस्या करो कुतै बी जाइयै। जी। जामवंत जिस स्थान ढूंढदे होए ते इत्थै तवी दे कनारे पुज्जे। तवी दे कंढे इक शेर ते बक्करी दोनों कट्ठे पानी पियै दे हे। जामवंत ने आखेआ, "भी जेह्ड़ा सारें कोला पवित्र स्थान मेरे गितै इ'यै ऐ।" फ्ही जामवंत ने अपनी शक्ति कन्नै रस्ता बनाया गुफा दे अंदर आने गितै। इत्थै बैठियै तपस्या कीती ते शंकर भगवान प्रगट होए, इक मुखी रुद्राक्ष दे रूप च प्रगट होए। इ'नें आखेआ, "जामवंत जी, तुस रस्ता बनाओ अमरनाथ गितै, अमरनाथ मेरे दर्शन करगे, जेह्ड़ी थुआढ़ी लड़ाई करने दी इच्छा पूर्ण होनी ऐ।" फ्ही जामवंत ने इत्थूं रस्ता बनाना शुरू कीता। रस्ता बनांदे तक अमरनाथ तक गे। अमरनाथ दर्शन करियै जिसलै बापस आए, इक सत्राजीत दा नाम दा राजा होंदा हा द्वारका च। जी। उ'नें सूर्य भगवान दी भक्ति करियै मणि प्रगट कीती, समर्थक मणि। कृष्ण भगवान जी ने आखेआ, "एह् थुआढ़े कम्म दी मणि निं ऐ, एह् मणि जां कुसै गी दान च देओ जां मिगी देओ, में लोकें दी सेवा करां।" उ'नें आखेआ, "में मणि कुसै बी हैन्नी देनी ऐ।" जिसलै सत्राजीत राजा रातीं सुत्ता दा, ओह्दा भ्राऽ ही, उ'नें अपना भ्राऽ चा गले चा मणि तुआरियै अपने गले च पाइयै ते जंगल च ओह् शकार खेलने गितै गेआ ते उसी शेर ने मारेआ। शेर मणि लेइयै तवी पानी पीने गितै आया। शाम दे टाइम जामवंत जेह्ड़े गुफा दे बाह्र घूमै दे, उं'दी नजर जिसलै शेर उप्पर पेई ते शेर कोला मणि मंगी। शेर ने आखेआ, "में बी मणि हैन्नी देनी ऐ।" तां उ'नें शेर दा और जामवंत दी लड़ाई होई ते जामवंत ने शेर गी मारी दित्ता। जामवंत जिसलै मणि लेइयै बापस आवा दे हे, उ'नेंगी रस्ता इक छोटी देही कुड़ी मिली। उ'नें कुड़ी गी गोद लेई लैता, मणि उसी खेलने गी देई दित्ती। जिसलै सत्राजीत राजा ने दिक्खेआ भई मेरे गले च ते मणि हैन्नी ऐ, उ'न्नै जिसलै अपने भ्राऽ गी दिक्खेआ, ओह् बी घर हैन्नी हा। उ'न्नै अपने नौकर भेजे दिक्खने गी ते अग्गें जंगल च सत्राजीत दा भ्राऽ मरा दा हा, गले च बी मणि बी हैन्नी हा। उ'न्नै आखेआ, "मेरे कोला कृष्ण भगवान ने मणि मंगी ही, में इनकार कीता ते मेरे भ्राऽ गी बी जेह्ड़ा कृष्ण भगवान ने मारेआ ते मणि चोरी करियै कुसै गी दित्ती ते अपने कोल रक्खी।" जेह्ड़ा चोरी दा इल्जाम जेह्ड़ा कृष्ण भगवान उप्पर लगा, ते कृष्ण भगवान मणि ढूंढदे आवा दे हे। शाम दे टाइम गुफा दे बाह्र पुज्जे ते गुफा दे अंदर बड़ी प्रकाश रोशनी आवा दी ही। कृष्ण भगवान जानी चुके मणि ऐ ते गुफा दे अंदर ऐ। जिसलै कृष्ण भगवान मणि लैने गितै गुफा दे अंदर आए, जामवंत दी कुड़ी ही जेह्ड़ी मणि कन्नै खेला दी, उ'न्नै जिसलै कृष्ण भगवान गी दिक्खेआ ते जोर जोर नै रोना शुरू होई। जिसलै जामवंत अपनी भक्ति च बैठे, उ'नें जिसलै अपनी कुड़ी दी रोने दी आवाज ते उ'न्नै खड़े होइयै कृष्ण भगवान उप्पर वार कीता। दोनों दी लड़ाई होंदे तक 27 दिन तक लड़ाई होई। 27 दिन दे बाद जामवंत ने आखेआ, "भई तुस मिगी असली रूप च दर्शन देओ, मेरे कोल इन्नी देर कोई बी लड़ाई निं करी सकदा।" ते जेह्ड़े कृष्ण भगवान श्री राम दे रूप च आए, इ'नें आखेआ, "जेह्ड़ी थुआढ़ी त्रेता युग च लड़ाई करने दी इच्छा ही, ओह् में द्वापर युग च पूर्ण कीती, जेह्ड़ी एह् मणि ऐ, मणि मिगी देओ। फ्ही जामवंत ने भगवान शंकर गी साक्षी मन्नियै अपनी कुड़ी दा ब्याह् जेह्ड़ा कृष्ण भगवान कन्नै कराया। कृष्ण भगवान द्वारका गे, मणि जाइयै सत्राजीत गी दित्ती, सत्राजीत दी कुड़ी सत्यभामा ही, ओह्दे कन्नै ब्याह् कीता। जामवंत इस गुफा च अमर होई गे, नेईं कुसै गी लब्भे। एह् गुफा दा रस्ता जामवंत ने रस्ता बनाए दा। जामवंत दे बाद च एह्दे च नौ लोक हे जेह्ड़े दर्शन करियै बापस आए, महात्मा लोक हे, ओह् दर्शन करियै बापस आए हे। ओह्दे बाद च छे लोक होर बी गे, ओह् अमरनाथ निं पुज्जे, बापस बी निं आए। जेह्ड़ा साढ़ा जम्मू दा राजा प्रताप सिंह राजा, उसी पता लग्गेआ भाई इत्थै गुफा दे अंदर कुछ लोक गे, बापस निं आए। उ'न्नै 2 फुट्ट अग्गें दवार लाई ते उं'दी शांति गितै खंड जोत जगाई दी। उस बेल्लै एह् खंड जोत जगदी पेई ऐ। जामवंत ने इत्थै तपस्या कीती। एह् शंकर भगवान ने इक मुखी रुद्राक्ष दे रूप च जामवंत गी दर्शन दित्ते। एह्दे कारण इसी गलांदे जामवंत शिव गुफा। जगह दा नांऽ पीर खोह्। पीर दा मतलब गुरु होंदा, खोह् माने गुफा होंदी। बिल्कुल सच्च गला करदे न दोस्तो। और साढ़े जम्मू दा अगर अस एह् सूरज पुत्री तवी दा तट दिखचै, एह्दे पर बड़े सारे मंदर बने दे, जिंदा मता पराना इतिहास ऐ। जि'यां अस चिंतपूर्णी माता जेह्ड़ा ओह्दा मंदर दस्सेआ, अज्ज जामवंत गुफा जेह्ड़ी ऐ, एह् बी इस्सै क्षेत्र दे बिच, जेह्दा बड़ा गूढ़ा, मतलब अस दिक्खा करने आं इतिहास ऐ। द्वापर और त्रेता युग दे बिच जिस जामवंत ने भगवान दा इक बारी साथ दित्ता और दूई बारी युद्ध दी इच्छा पूरी होई। और ओह् युद्ध दी इच्छा बी इस्सै जगह पर पूरी होई और इत्थै गै जामवंत दी जेह्ड़ी बेटी, उ'नें कन्या जेह्ड़ी बेटी दा रूप पाई, उसगी भगवान कृष्ण कन्नै विवाह करना पेआ। तां गै आखदे भी साढ़े डोगरें दी हत्याना, खास करी जेह्ड़ी इस धरती दे उप्पर, डुग्गर भूमि दे उप्पर जिस बच्ची ने जन्म लेदा होऐ, ओह् भगवान गी बी पति रूप च पाई सकदियां। ते इस वास्तै साढ़े डोगरे न, ओह् बच्चियें कोला, बेटियें कोला पैरें हत्थ निं लोआंदे, की कि साढ़ियां बेटियां बड़ियां महान न। इक जगह अस दिक्खने आं, अपने सुद्धमहादेव च माता गौरा ने घोर तपस्या करियै, राजा हिमाचल दा मैह्ल जेह्ड़ा मानतलाई हा, उत्थै बी घोर तपस्या करियै भगवान शिव गी अपने पति रूप च पाया, ओह् बी साढ़ी डोगरें दी ध्यान ही। इस वास्तै डोगरे जेह्ड़े न, ओह् बड़े महान न, जि'नेंगी भगवान कन्नै बी रिश्ता बनाने गी रस्ता होंदा ऐ। और डोगरें दे उप्पर गै भगवान दी इन्नी कृपा ऐ कि सारी देवभूमि, माता साढ़ी दिक्खो त्रिकूट पर्वत च बैठी दी ऐ, सारा विश्व छड्डियै उ'नें डोगरें दे इलाके च आइयै बस्सियां न। भगवान शिव ने प्रणय सूत्र च बंझे साढ़े डोगरें दे स्थान पर। भगवान विष्णु गी औने पेआ कृष्ण रूप दे बिच जामामंती कन्नै विवाह करने बास्तै, ओह् बी साढ़े डोगरा क्षेत्र दे उप्पर। इतिहास असें थुआढ़े कन्नै सांझा कीता, होर टोले ने होर किश लभदा, ओह् बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करना ऐ। मेरे देसै दा शलैपा, मेरी अक्खीं कन्नै दिक्ख, ओ मेरे देसै दा शलैपा, मेरी अक्खीं कन्नै दिक्ख। दोस्तो, जामामंत गुफा दे कन्नै गै इक होर निक्की जेही गुफा ऐ, जित्थै माता दे नौ स्वरूपें दे दर्शन होंदे न। अस एह् दिक्खा करने, सामनै साक्षात मां वैष्णो जेह्ड़ी ऐ, शेर पर सुआर ऐ, और बाकी जेह्ड़े उं'दे अट्ठ होर स्वरूप न, ओह् पूरे इस्सै मूर्ति च दाएं बाएं लब्भा करदे न। एह् बी इक बड़ा भव्य और सुंदर मंदर ऐ, जित्थै मत्था टेकियै सचमुच मना गी शांति मिलदी ऐ और माता दा आशीर्वाद जेह्ड़ा ऐ, जिन्ने हसमुख चेहरे दे एह् दर्शन होआ करदे, माता जेह्ड़े न, ओह् झोलियां खोह्लियै आए दे शरधालुएं दे भंडार भरदी ऐ। मेरे देसै दा शलैपा, मेरी अक्खीं कन्नै दिक्ख, ओ मेरे देसै दा शलैपा, मेरी अक्खीं कन्नै दिक्ख। मेरे देसै दा शलैपा। दोस्तो, पीरखो मंदर दे बिच जिन्ने बी अस आस्था दे केंद्र हे, ओह् थुआढ़े तक दर्शन जरूर करोआए। और खास करियै एह् पीरखो जेह्ड़ी मंदर दी व्यवस्था ऐ, ओह् नाथ संप्रदा दिखदी ऐ। साढ़े कन्नै इक नाथ न, इं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं। नाथ जी, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? मेरा नाम योगी करण नाथ। नाथ जी, खास करियै अस दिक्खेआ जा, भगवान शिव दी गल्ल कीती जा, अपने साढ़े कुलदेवतें दी गल्ल कीती जा, जां भगवान गी स्हेई मैह्ने पूजा अर्चना करने दा इक नाथ संप्रदा दा अपना भिन्न हिस्सा होंदा। हिस्सा, हां जी। एह् जेह्ड़ी इत्थै अस दिक्खा करने, पीर नाथ कन्नै जुड़ी ऐ ते पीर खोह् बनी ऐ। हां जी। किन्नियां पीढ़ियां जेह्ड़ियां इस, मतलब, जगह उप्पर पूजा अर्चना करदी रेहियां ते हून इसलै किन्नी पीढ़ी चला करदी? बोल शंकर भगवान की जय। इसलै जेह्ड़ी ऐ, एह् 11मीं पीढ़ी चलै करदी ऐ। सब तों पैह्ले इत्थै जिसलै जामवंत जी दे बाद च जेह्ड़ी एह् गुफा गुरु गोरखनाथ जी होरें तुप्पी ही, ते जेह्ड़े सारे कोला पैह्ले इत्थै जेह्ड़े रेह् हे पीर गरीबनाथ जी। जी। ते उं'दे बाद च फिर आस्ता आस्ता सारे आंदे गे। हून इसलै जेह्ड़ी गद्दी ऐ जेह्ड़ी, ओह् महंत पीर रतननाथ जी हुंदे कोल ऐ, ते उ'यै इत्थूं दे इसलै पीर न। उं'दे बाद च जेह्ड़ी हून इसलै सेवा करा दे न, नाथ संप्रदाय गी सेवा करा दे। गरीबनाथ जी जिसलै उ'नें, गुरु गोरखनाथ जी होरें इत्थै छड्डेआ उ'नेंगी, इत्थै देख रेख ताईं, ते ओह्दे बाद च जिन्नी बी हून व्यवस्था जो सब कुछ ऐ, एह् नाथ संप्रदाय गै पीर खोह् दी करदा ऐ। नाथ जी, इक गल्ल में पुच्छना चाह्न्नां, एह् ठीक ऐ, पूजा अर्चना जेह्ड़ी नाथ संप्रदाय करा करदी, हां जी। इक गल्ल खास करियै में डोगरें दे हित दी गल्ल पुच्छना चाह्न्नां। अस डोगरे आं, किन्ने बड़भागी आं कि भगवान ने किन्नी कृपा कीती कि सारा विश्व छड्डियै माता साढ़े कोल, बाबा भोलेनाथ प्रणय सूत्र च बंधे इत्थै। हां जी। भगवान विष्णु जिसलै कृष्ण स्वरूप च आए ते जामावंती कन्नै ब्याह बी उ'नें कीता। हां जी। साढ़ियां डोगरें दी ध्यानां किन्नी बड़भागी न, जि'नें भगवान गी पति रूप च पाई लेआ। ते अस डोगरे जेह्ड़े कुड़ियें गी, देवियें गी देवी मन्नियै पूजने आं, उं'दे कोला चरण स्पर्श निं करवांदे, उं'दी पूजा अर्चना करने आं। किन्ना फकर होंदा डोगरें गी? डोगरें गी फकर होना चाहिदा, क्योंकि एह् जेह्ड़ी धरती ऐ, मतलब कि देवी देवतें दी धरती ऐ। क्योंकि इत्थै दिक्खो, शिव जी महाराज जी दा ब्याह होआ, इत्थै विष्णु दे रूप च, मतलब कि कृष्ण भगवान जी, उं'दा ब्याह होआ जामवंती कन्नै। मतलब कि अस डोगरे जेह्ड़े आं, खुशकिस्मत आं, जेह्ड़ी मतलब कि इक किस्म दी रिश्तेदारी गै लाई लैओ तुस भगवान कन्नै। भगवान कन्नै ऐ। जी। ते एह्दे कोला बड्डा होर डोगरें गी केह् चाहिदा? जि'यां अस दिक्खने आं कि पिछले दिनें गणेश चतुर्दशी बेल्लै पूरा विश्व जेह्ड़ा उं'दे, हां जी, पूजा अर्चना करा करदा। सत्य ऐ। पर साढ़े डोगरे न, उं'दे नानकिये खुआंदे ते नानकिये पर उं'दी मती कृपा ते अस थोह्ड़ी जेही बी पूजा करचै ते रिद्धि सिद्धि दी कृपा जेह्ड़ी मती होंदी ऐ। हां जी। तां गै दिक्खो, इक चीज होर आखदे न साढ़े पराने बजुर्ग, आखदे 100 ब्राह्मण ते इक दोत्रमान। दोत्रमान। ओह् की आखदे न कि दोत्रमान साढ़ा बड़ा महान ऐ। महान ऐ जी। बिल्कुल सच्च गल्ल आखदे। ओह् ताइयें इस करियै कि गणेश भगवान जी दी ओह् दिक्खो ना, प्रथम पूज्य, जेह्ड़े सारे कोला पैह्ले जेह्ड़ी पूजा गणेश भगवान दी होंदी ऐ। जी। तां करियै इ'नें, हून है ते इत्थूं दे दोह्तरे गै न। दोह्तरे गै। हां जी। इक जि'यां एह् बाबे अस दिक्खा करने आं भई गुफा बी पैह्ले परानी प्राचीन जेह्ड़ी, हां जी, इन्नी ओह् घट्ट गै लोकें गी पता हा, जंगल जाड़ हा। हून जेह्ड़ा एह् विकास होएआ, कन्नै गै अस दिक्खा करने आं भई बड़ा सोह्ना पार्क बनेआ, गंडोला बी लग्गी पेआ। हां जी। एह्दे होने कन्नै यात्रुएं दी बढ़ोतरी होआ करदी कुछ? नेईं, एह्दे कन्नै ते थोह्ड़ा फर्क पेआ। पैह्लें ते इत्थै पिच्छे पराना रस्ता ही, पक्की ढक्की तों लोक आंदे जंदे हे। फिर एह्दे बाद च एह् नमां जेह्ड़ा रस्ता निकलेआ, साढ़े दादा गुरु हे पीर शिवनाथ जी होरें, उ'नें एह् रस्ता बनवाया ही। ते ओह्दे बाद च जिसलै रस्ता बनने बाद च फिर अच्छी डवैलपमैंट होई ऐ, ओह्दे कन्नै यात्रु बी बधे न। हून गंडोला लग्गी गेआ ते हून आस्ता आस्ता मतलब कि डवैलपमैंट। क्या ऐसा लगदा इत्थै जेह्ड़े यात्रु न, जेह्ड़े माता वैष्णो देवी दे दर्शन करियै जां जेह्ड़े अमरनाथ यात्रा जिसलै चला दी ही, हां जी, ओह् बी लोक इत्थै औंदे रेह्, उ'नेंगी कोई लोकें दस्सेआ रस्ता कि इत्थै बी कोई जगह ऐ, ऐसे लोक आए? हां जी, जेह्ड़े वैष्णो माता जंदे ना, मतलब कि 50% लोक जेह्ड़े मतलब कि इत्थूं दर्शन करियै जंदे न। जी। हां जी, ते जेह्ड़ी अमरनाथ यात्रा ऐ, क्योंकि एह् साढ़ा जेह्ड़ा मतलब कि सैंटर बी ऐ, जेह्ड़े अमरनाथ यात्रु जेह्ड़े आंदे न, इत्थै रुकदे बी इत्थै हैन। लंगर दी व्यवस्था बी, हां, तुसें कंटिन्यू रक्खी दी ऐ? हां जी, अमरनाथ यात्रा पर। बिल्कुल सच्च गला करदे न दोस्तो, और खास करियै एह् जेह्ड़ा भव्य मंदर और गुफा स्वरूप जित्थूं दा रस्ता प्राचीन हा, जिसलै भगवान जामवंत जी इत्थै रौंह्दे हे ते अमरनाथ ओह् बिच्चे गुफा दे जंदे हे, ते अज्ज गुफा दे राहें ते रस्ता बंद ऐ, क्योंकि आखदे भई नौ गै लोक गे हे जेह्ड़े बापस आए, ओह्दे बाद छे गे जेह्ड़े ओह् बापस निं आए, ते राजा ने ओह् रस्ता बंद कीता। अज्ज उत्थै अखंड जोत जला करदी ऐ, पर अज्ज बी जेह्ड़े लोक अमरनाथ यात्रा करन जंदे न, बापसी जां जंदे इत्थै जरूर पड़ाव रखदे न। इत्थै लंगर व्यवस्था बी ऐ। ते हून माता वैष्णो देवी जेह्ड़े शरधालु न, ओह् इत्थै आवा करदे न। उम्मीद करने आं कि अग्गें होर लोकें गी जेह्ड़ा एह् साढ़े चैनल दे माध्यम कन्नै प्रचार होऐ ते बाकी जि'नें लोकें गी नेईं पता, ओह् बी दर्शन करन औन। एह् साढ़ा इक प्रयास हा। मेरे देस दा शलैपा, मेरी अक्खीं कन्नै दिक्ख, ओ मेरे देस दा शलैपा, मेरी अक्खीं। मेरे देशै दा शलैपा, मेरी अक्खीं कन्नै दिक्ख। दोस्तो, अज्ज असें प्रयास कीता कि जम्मू शैह्रा दा पंज तीर्थी इलाका और पंज तीर्थी इलाके दे बिच खास करियै सर्कुलर रोड दे उप्पर बड़े सारे तीर्थ स्थल न, जित्थै पंज तीर्थ न। उस इलाके दे बिच खास करियै चिंतपूर्णी माता ते कन्नै बब्बे जेह्ड़ी साढ़ी पीर खोह् गुफा ऐ, ओह्दा इतिहास थुआढ़े कन्नै खंगालने दा मौका मिलेआ। अज्ज दा अंक, अज्ज दी कड़ी इत्थै गै संपन्न करने दी अस थुआढ़े कोला आज्ञा चाह्न्ने आं। हां, अगर तुस बी अपने कुसै इलाके दी संस्कृति, सभ्यता, भाशा अपने कन्नै सांझा करोआना चांह्दे ओ, तां सानूं घैंटी मारी सकदे ओ साढ़े इ'नें नंबरें पर। एह्दे कन्नै गै कैमरामैन संजय कुमार ते मिगी प्रवीण शर्मा गी देओ आज्ञा। जय जम्मू, जय डुग्गर, जय भारत। मेरे देस दा शलैपा, मेरी अक्खीं कन्नै दिक्ख, ओ मेरे देस दा शलैपा, मेरी अक्खीं कन्नै दिक्ख।